आए बहू। हाँ माँ। यो कूड़ा साइड में कट्ठा कर दे पहला तो। अर नू कर, मेरे पैर दबा। माँ, फिर ये तो बाद में भी हो जाएगा, किमे नी, ले मैं दाब दूंगी पैर। बहुत जोर के दुखे आज तो। क्या हो गया? सारा शरीर टूट्या जा, जणो बुखार होगा। तो माँ, चेक करवा लेते, कदे बुखार हो रहा हो। ये अकेली क्यूकर जाऊं, हिम्मत कोनी। ले फिर करूँ तेरे बेटे धोरे फोन? कर दे फोन, आ जा तो। और के, फोन ठाए ल्याऊं भीतर तै। और एक बार थोड़ी बार पां दाब दूं, आराम हो जाएगा, हैं? ठीक सै। सिर पाटा जा कसूता, बेरा नी के। माँ, सिर पर पट्टी धर दूं? सुन, एक बार मैं जाना है, रोटी घाल दे पहले। अरे, कित जाओगा? तन्ने नू ना दिखता, या पैर बोचण लाग रही है। तू घाल के खा ले। तो कोई बात ना माँ, 2 मिनट पाछे पां दबा देगी, घाल देगी एक बार रोटी। तू आपे घाल के खा ले, नू देखे कोनी कि माँ के भी दिक्कत हो रही है। ठीक है माँ, दबवा ले, मैं तो खुद खा लूंगा। हाँ, और मेरी बात सुन। हाँ। रोटी खा के ना, मन्ने एक बार ले चालिए डॉक्टर के। ठीक है, 2 मिनट में खा लूँ बस, फिर चल। हाँ, पाछे लेके चलूँ, ज्यादा दिक्कत होता है। तू खा ले भाई दो टूक, कोई बात कोनी। इतने मैं पां दाब दूंगी, इतना आराम हो जाएगा। ठीक है। ले माँ, लोट जा आराम तै, दूसरा पहर कर ले। और धर ले मेरे गोड्या में, सुथरी ढाल दाब दूंगी। भाजू भाज रह यो भी, बेरा ए कोनी के करता रहे सा। पहला तो टाइम तै आवे कोनी घर ने। माँ, जब नू हो जा ना, जाने का टाइम हो गया, जब बड़ा घर ने, फिर नू सोचा आगे तै आगे सब कुछ मिल जा। हाँ। स्वाद आ गया, हो गया तो। इब तो राजी है। तो नू महीना में दो तीन बार ले जाओ तो मैं थारे तै लड़ाई ना करूं। तो ठीक है। के बात, कित गए थे दोनों जने? बाजार में जा रहे थे माँ। किस तै पूछ के? बूझना किस तै था? के बात है, मैं घर में कोनी के? एक बात बता माँ, सारी चीज तने बूझ बूझ के करां? तो और के, बड्डी हूँ इस घर की, पूछना चाहिए। माँ, बड्डी है तो रपिये देती के तू? रपिये जब इसकी गोज तै लागणे हैं तो पूछण का के हक रह जा है? तो फिर इस तै नू तो पूछ लेती, इसकी गोज में पीसे आए कित तै हैं? अरी माँ, उन पैसा पे मेरा भी तो हक होगा। अच्छा। और? नू फालतू में उड़ान खाता रह के ये? फालतू में के उड़ा के आए हम, शॉपिंग करके आई हूँ। इन तै पूछ लो, 2 महीने किते कोन ले गए थे। मेरा खसम कमा के दे के गया है ये। ठीक है, और जिसकी हमने कदर कोनी। माँ, किसे और के गैल तो गई कोन्या, इसका खसम हूँ, मेरे गैल ही गई होगी। मन्ने पसंद कोनी ये चीज, ठीक? माँ, तन्ने तो किम्मे पसंद कोनी। मैं नू कहूँ कम बोल लिया कर, तू भी चुप हो जा। के चाल अपने भीतर चाल तू। हाँ, ये बता माँ। भाई, मैं घर में रहूँ हूँ, देख। अच्छा। हाँ, जो भी काम करोगे, मेरे तै पूछ कर करोगे। ठीक सै, और कुछ माँ? और ये पीसे ना, मेरे खर्चो थम, तू कमाता कोनी। ये तो कमाण लाग जाऊंगा इबे। हाँ, तो कद कमाओगा? इब तड़के तै लागूंगा। तेरा तड़का कोनी आवे कदे भी। तड़के तै लागूंगा। चल। बेबे। हाँ? तो ये डोली क्यों लिया करे दूध काढण खातर? बावली, तने देखी कोनी? गां भी अर भैंस भी थोड़ा थोड़ा दूध देण लागी। ये दोनुआं का इस डोली में आ जा है। देख ले बेबे, बाल्टी में नू पकड़ी भी सही ढाल तै जावे। ये नू सोचूं, मखा क्यों इसे में ठीक सै। खुशी। मैं तेरे तै एक बात पूछूं? हाँ बेबे। बुरा तो नहीं मानना? ना। देख, तन्ने बेरा मेरा ब्याह ने कै साल हो गए। हाँ। मेरी अर माँ की कदे किसे बात ने लेके कहा सुनी ना हुई। ना तेरा जेठ की हुई, नहीं हुई ना। अर जब थम माँ ने उल्टा बोलो सो, तो मन्ने थोड़ा सा अच्छा ना लगता। अर नू क्या है? अर जो छोटे छोटे बोल लग जाए ना बोलने, ताऊ साड़। जब छोटे छोटे बोलां पर बात बिगड़न लाग जाए ना, तो अच्छी ना होया करे। तो म्हारी किस चीज पे बिगड़ गई बेबे? ना हम तो लड़ाई करी, वो तो आज सवेरे नू बता बेबे, इब मैं मेरी जरूरत का सामान भी ना लेके जाऊं, अक वो भी नू पूछ के आऊं, अक माँ लिपस्टिक खत्म होगी, मैं लेके आऊं, बिंदी खत्म होगी। देख, ल्याणा तो है ही, पर एक तो आदमी नै पूछ के जावै, बड़ा आदमी नू राजी हो जा, हाँ मेरे तै पूछा, अर पीसे भी माँ ए देवै है, तो खुशी सोचण की बात है। तो बेबे हक है इनका, ठीक, बाबू नै किस खातर कमाया था, इन दोनों खातर ही कमाया होगा। या बात तो मन्नै मान ली, कमाया इन दोनों ही खातर था, पर एक चीज तू भी तो सोच, माँ है वा। ए बेबे होगी, मेरे आगे ये बात ना करे, किमे और बात करनी तो कर ले। मैं तो तन्नै अच्छे खातर समझाऊं थी, अगर एक बार जै मन खाटे हो जा ना, फिर दिक्कत होया करे तो इकट्ठे रहने में। बेबे, बालक हम भी कोनी, हमनै बेरा के चीज अच्छी है, के बुरी है। अर जब माँ लखण करे है ये सुणन के, तो सुणेगी। अर मैं तो किमे फालतू बोली भी कोनी। अगली का बेटा ही कहवै था अगली नै, मन्नै तो कुछ ना कही। हाँ, तो फिर तन्नै कहनी चाहिए थी। राम राम आंटी। हाँ, दूध ले आई हूँ काढ़ के। तो यही बात नै समझाऊँ, जब कोई बड़ा आदमी भी सुणे तो सोचेंगे कि इनका तो बहू नै लखण ए कोन्या बोलने का। अर मेरी बात सुण, हम इतनी सी गलती करांगे ना, माँ बाप नै इतनी सुणनी पड़ेगी उस बात बदली। तो बेबे, मन्नै के कही थी तू गाल में टॉपिक छेड़ के खड़ी हो जा। जब तन्नै इतनी शर्म आवै है लोग सुणेंगे, तो घर नै करया करिए बात, गली में छेड़े क्यों है फिर तू? तो ये मेरे याद आ गई, तो जा तै सर पर लत्ता कर ले। हवा चल रही है तो जब उड़ गया। हाँ, तो ध्यान रख्या करना, देव ताऊ आवे, पल्ला कर ले। एक एक चीज तेरे तै बतानी पड़े है। चल। कित जा रही है पुष्पा? हाँ माँ। उरै आ। खुशी। हाँ माँ। पिलसण मिली थी आज। अच्छा। तो मैं नू सोचूं करवा चौथ आवे है, ले सामान ले आइए अपना। ठीक है माँ। हाँ, ले सामान ले आइए करवा चौथ का। 1000 रुपये हैं। माँ, इतना में क्या होगा? इतना में कौन सा ढंग का सूट आ जाएगा? इसमें तो मेरी चप्पल चप्पल आऊंगी। के बात है, इतना शरीर ले रही है, 100 रुपये की चप्पल आ जाएगी, वो भी बहुत बढ़िया। 100 रुपया में? माँ, 100 रुपया में कद तै चप्पल आण लाग गई? थम पहरते होगे 100 रुपया आली, मेरी कोनी आवे 2000 बिना भी। तो तू कौन सी कलेक्टर की बेटी है जो इतनी महंगी चप्पल पहरेगी? माँ, जो शुरू तै पहरती आई हूँ ना, मैं तो वही बताण लाग रही हूँ। और ये रुपये देव तो पकड़, मन्नै कोनी चाहिए, एहसान भी क्यों धरे सिर पे? ना लेवे फिर, मेरा के फर्क पड़े है? कह दे तेरे बाबू नै, ल्या के दे देगा बढ़िया बढ़िया चीज। बाबू क्यों ला देगा? तेरा बेटा होगा, उसनै कहूंगी, वो ले आवेगा अपने आप। बहुत बढ़िया, बेटा कौन सा कमावे है? क्यों बता। बेबे, तन्नै आदत होगी, नू बता दे, 1000 रुपया में आओ के ली आओगी तू करवा चौथ का सारा सामान? या तो ले आओगी। मैं तो आए साल लेके आऊँ हूँ। तो माँ, बेबे दबती ना बोलती होगी, पर मैं कोन लेऊँ, अर ना मेरा सामान आवे इतना में। के कह है, दबती बोलती होगी? किसने दाब रखे इसते? जो चाहिए वो इसने, जो चाहिए ना वो इसने मिले है। ये तो सुगन का सामान होया करे, इस पर रोला करने की क्या जरूरत है खुशी? तो बेबे, रुपये चाहिए हो हैं, रुपया बिना कोनी आता सामान, तन्नै बेरा भी महंगाई कितनी हो रही है। एक टंग टेक तो टिक जाएंगे 1000 तो। बहुत बढ़िया, तन्ने बेरा है कितनी महंगाई हो रही है, कै साल होगे इसने आई ने, इसने तो बेरा है कोनी। तो माँ, पहले जमाना किमे और था, पहले सस्ती चीज आ जाया करती, इतना महंगाई का तो खुद ने भी ज्ञान हो रहा होगा। जरूरी है के महंगी चीज लेनी? आगे खातर अपने देख के चालो। तो माँ, जब साल में एक बार त्योहार आवे है, और तैयार भी तो तेरा बेटा खातर हो रही होंगी ना, मन्ने के शौक है डेली डेली नू तैयार होने का? एक दिन को ऊपर भी कलेश करने लाग जाए, रपिये कोन लिकड़े तेरे धोरे तै। कौन कह दे इसने? या मेकअप करे है, हुलिया देखिए इसका, और सूट देख, पीसे तो इतने ले जा है, हैं? खर्च के कमावे तू फिर। माँ, वो मेरी मर्जी है, मैं कितने खर्च करके आऊँ और कितने का सामान लेके आऊँ। तो अपनी मर्जी चला, मेरे धोरे पीसे कोनी फालतू। कोई ना, तेरा बेटा होगा जब अपने आप ले लेगा। जाने देखूंगी कितने देगा तने पीसे, वो आप ले लूंगी। घणी महारानी बने है। एक बात कहूँ, छोह ना आइए। बोल। दे देती फालतू, के बात हो गई थी? के बात? पेड़ा के लागे है के नोट, जो तोड़ के दे दूं? ना माँ। या गड्डी नुए दिखे है, यो सामान आओगा ना, 1 रुपया ना बचेगा इनमें तै। थमने के बेरा घर क्यूकर चलाया जाया करे? ना माँ, ना माँ। थमने तो बैठे ने बात आवे, कम बोल्या कर मेरे आगे एक तो। माँ, मैं तो ज्याते कहूँ थी, मखा त्योहार सो ही, रोला ना होगा। थमने त्योहार देखे हैं के? मन्ने कदे ना मनाया यो त्योहार। तो माँ, मैं तो कुछ कहंदी कोनी, मैं तो राजी हूँ 1000 में, उसकी बात कह रही थी, बालक है वा। उसने भाड़ में जाण दे, कोई मतलब कोनी मन्ने। तन्ने चाहिए है तो लिया, ना तू भी उल्टे दे दे। ना, ना माँ, मैं तो ले आऊंगी, कोई दिक्कत ओ ले भीतर ने फेर। नू देखे, ये तो नू ए सै पीसे। मन्ने बेरा ने किस तरह किस तरह बचाए जा हैं। माँ री, तू ए समझा ले इसने। इसने के समझाऊं मैं? के होग्या माँ? मैं के बताऊं? बात बताओ थी मेरे ते। बात तो बाद में बताऊंगी, यो फोन ठीक करवा दो मेरा। के हो गया? टूट गया यो। ए माँ, इस फोन ने तो बाद में देख लिए, पहला उसकी समझा दे। वा छोटी उस बड्डी ने और बगाड़न लाग रही सै। सही कहे भाई यो। हाय माँ, एक बात बता, उका खर्चा जिसा ही, उसा ही, वा क्यूकर बिगाड़े है भाई? वा नू बिगाड़े है, वा तो घणे पीसे मांगे है, वा कम में मान जा है। उसके देखो देख वा भी बिगड़ेगी फिर। इब इसमें मेरी के गलती है? भाई कमा ना ज्यादा रुपए। अच्छा। इतने रुपए शॉपिंग करो। अब मैं जिसा कमाऊं हूँ, वो कमाऊं हूँ। जब तो दोनों माँ बेटा देखण ने गया, दोनों गया, और देख के आया बाद में, हो इतनी अच्छी बहू म्हारी, इतनी अच्छी बहू, इब भुगतो। देख माँ, के हमने गलत कर दिया? उल्टा चोर कोतवाल को डांटे, हैं? हाँ। देख ले माँ। हमने तो सही ए करया था। भलाई का जमाना। हाँ। सही है भाई। तन्ने समझानी चाहिए या, क्योंकि आगे तू दुखी पाओगा। ए माँ, समझा दूंगा धीरे धीरे। ये तन्ने भी बेरो नई नई आई है, और तो थोड़ा बहुत तो अपन भी समझना पड़ेगा। जै इब्बे तो इसकी लगाम खींच देगा ना, फायदा में रहोगा, ना तो तेरे सिर पे बैठ के नाचेगी या। अरे माँ। धीरे धीरे समझा दूंगा तो। कसूते काम है। अगर जो वह बड्डी भी 15-15, 20-20 हजार रुपये शॉपिंग की मांगन लगी, हाँ। घर की रोटी भी खानी मुश्किल हो जाएगी। और? अब कौन समझावे इसने? इसका कोनी समझ में आवे, बहू का झोंक में हो रहा है यो। सारी बात छोड़, पेंशन ले आई क्या तू? ले आई। अच्छा। पूछे के, तन्ने तो बेरा ए है। न्यू थी, एक बार 20 एक हजार रुपये दे ना माँ। क्या ते? वो काम चालू करे, वो काम कम पड़ रहा है मने। ए माँ, मैं तो चलता, मेरे तो पल्ले सर के ऊपर तो बात जा रही। मैं एक बजाऊं। 15,000 रुपया मने ऊं चाहिए, 5-7 हजार रुपया तेरा फोन में भी लगेंगे, दो एक हजार रुपया ही पड़ा है मेरे कन। इसमें 7,000 रुपये लगेंगे? और पूरी टूटी पड़ी है यार। अच्छा रे। हाँ। झूठ तो नहीं बोले है? ए माँ, तेरे तै कदे झूठ बोलूंगा के? ये वो काम चालू करया तो ऊं तो पैसा एक बार तो लगाना पड़ेगा। ठीक सै तो काम खातर दे दूंगी और फोन के भी ले जा, उसके बाद 1 रुपया नहीं दूंगी मैं। तो मैं के तेरे कन 24 घंटा मांगतो रहूं हूँ? मांगे तो कोनी। फिर? ले, गणिए कितने हैं। और फालतू होए तो? फालतू है तो उल्टे दे। ध्यान तै गिणिए ना। पीसा पे नजर रहे है। मैं नू सोचू थी, ले अपना टूम गड़वा के रख दिए, काम आ जाएगी। ले। हो गए? ठीक सै तो। 1000 रुपये वे भी लिए हैं। कौन से? उनकी शॉपिंग के, जो देवे थी वे क्यों छोड़ दूं? तो मन्ने तो दिए थे, क्या तो उल्टे दिए उसने? छोड़, 2000 रुपये और दे दे, राजी इब क्या के देऊं? अरे तो राजी हो जाएगा। मैं तो मारूंगी, राजी हो जाएगी। राजी तू कमा उसने करके ना। ठीक सै। देख्या नहीं, खुद कमावे कोनी ने, मैं दे दूं इन्ने पीसे। नू कोनी बेरा सुसरो थमने कमाना चाहिए। ये कद लगाओगे पीसे? बैठी हूँ इतना आ जाएंगे, बाद में तो कोनी आओगे, दुखी पाओगे थम। यार क्यूकर गुजारा होगा घर का? मेरे तो समझ में बात नहीं आ रही। गुजारा तो नहीं होगा, और के इलाज है इस बात का? नू गुजारा क्यूकर हो जाएगा? 15-15, 20-20 हजार शॉपिंग आगे होया करेंगे, और ऊपर तो लव वो भी लेगा मेरे ख्याल तै माँ पे, मैं तो उठ के चला गया था। लेके गया, मैं देखू थी। बता, इतनी भी समझ ना सै के उस छोटी ने। इतनी समझ हो तो ये काम करे के वा? बता, घर क्यां ने के लखण दे रखा है? नू नहीं है कि भाई घर में जिसा ब्योंत है उसे खर्चे चला ले घर के। तो इस बात पर बहस करने का के फायदा है? है कुछ? यार टेंशन तो है, बड्डे तो आप आ घर के, कल नै वे तो हाथ ठा के खड़े हो जाएंगे, अब घर का खर्चा चलाओ, क्यूकर चलेगा भाई घर का खर्चा? तो ठाडे तो क्यों, आराम तै बोल ले, तो आप अपनी समझ हो जाए स्याणा। मेरे तो दिमाग की नस पाटन हो रही है। इसी इसी बात बोला, बोला थम्मे ब्याह करवाओ थे, के गलत कर दिया हमने ब्याह करवा के उसका? तो ब्याह तो करवाना ही पड़ेगा, और के सारी उम्र रंडा रखवाइएगा वो? ब्याह करवाया, इब थम खर्चे पाड़ो, नू करो, हम खर्चे पाड़ेंगे, नू नहीं कमा लूँ अपना, बढ़िया तरिया। इब ना इन बातां तो छोड़ दे, घणा सिर में दर्द ना करे। अर माँ देखे तेरी ए मानेगी, समझा दे माँ नै। अर किमे लव नै समझा ले, 5-4 हजार में मान जाएगी वा, 5-4 हजार दे देगी माँ उसनै। राड़ तै तो बाड़ा अच्छी हो स्याणा। स्याणी, या बात किसे नै साची कही है, अक छोटे में मोह घणा होया करे। मैं बोलूं अर मेरी बातां नै काटे माँ, अर उसके लुभै। तो फिर छोटा तो या तो कदे तो होती आई, मर तो बड़े के होया करे। क्यों, किसे बात नै लेके भी न्यू कहेंगे, उम्र में चाहे बहुत छोटी आ रही हो बड़ी तै, फिर भी न्यू कहेंगे, हाँ, तू फिर भी बड़ी है, समझदार है, तू कर ले न्यू। या कहावत झूठी कोनी, हर जगह बड़े की मार होवै है। बेरा ना भाई, किसनै समझावां, किसनै ना, मेरे तो कत्ती न्यू जी नगारा हो रहा सै। जी नगारा ना कर। किते भी जी ना लागता। न्यू कर, एक बार तो नहा ले, अर फिर गोली लेकर अर लोट जे गरम गरम दूध के, आराम हो जाएगा। हाँ, इन हरकतां में चालूंगा इबे। उनका तो समझवाना, गोलियां पे जीऊंगा। तो फिर इब और के सलाह है? सलाह तो तन्नै बेरा सै मैं के सोच रहा सूं। घणी सोचा साची में ना चालै, ठीक सै? मेरी घर बसाण की राह चाल ले। मेरी बात ध्यान तै सुण। पागल हो रहा सै के? हाँ, कुछ भी। यार, तू मेरी गेला सै के? स्याणा, हूँ तो आपकी गेला ही, इसी कोई बात कोनी जो मैं आपकी गेला कोनी, पर थोड़ी सी ना इस दिमाग पर जोर दे के देख लो, घर में बड़ा कौन है? आप है। फिर बाबू का जाए पीछे सारी जिम्मेवारी माँ पै आ रही है, ये माँ पे छोड़ देगा के सारी? थोड़ा घणा सहारा तू भी लाणा सीख ले। बालक आली हरकत करे, वा तो बालक आली करे हैं जो करे हैं, तू तो सुधर ले। या लास्ट गलती है, इसके बाद। ठीक है, ना बोलूं इसके बाद। हाँ। जो आपका फैसला होगा वो मंजूर है मन्नै। और आ तो चाय प्या दे नै एक कप। दूध ले लियो, नहा लो पहले, आधा सिर दर्द ठीक हो जाएगा नहाए पीछे। पहला चाय पीऊंगा, जब भी थोड़ा रिलैक्स होगा। तो चाय पी के नहाइयो ना भी, ताई सिर खराब हो जाएगी। थोड़ा 10-15 मिनट रुक के नहा लूंगा। ठीक सै बाबा, ले आऊं बना के। लिया। हाँ तो रही सै। न्यू ना समझ में आती, अगर ले भाई घर के भी खर्चे चलाने सैं, क्यूकर? के कहती, न्यू बोली ऊपर आ? कहूँ के थी, बात करनी थी थारे तै। के? नीचे तो वो माँ कान लगाए रहे हैं, अक बेरा के बात कर रहे हैं, के ना कर रहे हैं, एक एक सुनेगी। बता के कहती? इब करवा चौथ आण लाग रहा है। तू टेंशन मत लेवे, करवा चौथ आ रहा है, मेरे धोरै हैं 20-25 हजार रुपये, मैंने माँ तै ले लिए 20 हजार रुपये। ले लिए? देख लो, थारे तै दे दिए ना। 20 भी क्यों, 21 ले लिए। अर मेरे तै देण में रोण लाग रही थी कती। अरे न्यू कोन्या दिए, झूठ बोल के लिए हैं, के करूं? तो एक बात कहूँ के तमने? जब न्यूए मांग मांग के रुपये लेने पड़ रहे हैं, तो फिर तुम कट्ठे ही क्यों रह रहे हो? न्यारे क्यों ना हो जाते? जब फिर तन्नै न्यू ना बेरा, जै न्यारे हो गए तो 50 हजार रुपये पेंशन आवे है, सारी की सारी वो उसने दे देगी। जद इब कम तै कम 20-25 हजार रुपये तो म्हारे तै लेऊं हूँ। हिस्सा तो हिस्सा हुआ है, फिर माँ थमने थारा हिस्सा दे दिया करेगी और उनने उनका हिस्सा दे दिया करेगी। तन्ने लगे है दे देगी माँ इसा? तो माँ इसी भी कोनी जो उनने एकला ने 50 हजार थमा देगी। तन्ने कोनी बेरो, तू भोली है, इतनी तगड़ी चापलूस हैं दोनों लोग लुगाई। आई बात समझ? देख ले, मैं तो न्यू ही कहूँ थी, क्यों मेरे तो मन तो मांगण में शर्म आवे है। एक एक रुपया खातर माँ का आगे हाथ फैलाना पड़े है। अरे, इब तो मेरे तो काम भी बढ़िया चाल गया, अपनी तो सेविंग भी ठीक होने लाग गई। अपने तो खर्च ना करियो, अपने तो आगे काम आवेंगे। अम्बे, तन्ने लागे कि मैं इतने पैसे खर्च कर दूंगा अपने? अरे काल ने के बेरा माँ कद टुड़क जा। रुपया का सांग तो राखना ही कोनी, के बेरा जाती जाती उनका नाम कर जा। किम्मे जुगाड़ तो करना पड़ेगा। न्यू तो इब एक बात बता, 50 हजार रुपया में तै मन्ने तो 21 ही लिए हैं। अरे भाई, भाणा अपने हाथ कोनी, और खर्चा के है घर में, बाकी तो मन्ने न्यू लागे सारे उससे तई दे दे है। वाह, मैं बताण लाग रही, मीठी गोली है। करूँ के किमे जुगाड़? के करोगे? बात करके देखूँ न्यारा होण की। देख ल्यो, मान जाओ तो, कदे न्यारा होण पर मैं ही कोन देवे। कह दूंगा सीधी सीधी, आ भाई आधा खर्चा लेऊंगा माँ। आधा खर्चा अगर देण ने तैयार हो जा तो फिर न्यारा होण में के दिक्कत है? हाँ, अपन न्यारे हो लेंगे, दोनों लोग लुगाइयां की रोटी टूक मैं करे लिया करूंगी, और फिर बचा ही के गा। या भी सही है। चल, आज करूँ ट्राई। तू टेंशन मत लिया कर, और इतनी भी मत गुड़या कर तू। के मैं तो कित लड़ाई करूँ ना, जाण करके वे 1000 रुपये नू पकड़ा दिए। बता, 1000 में तन्ने तो बेरा होगा, मेरी चप्पल तक कोनी आती। स्याणी। तो मन्ने भी कह सकै थी। तो थारे ते कह दी। कर दूँ जुगाड़। कर दिया ना। चल, इब चलांगा, पहले तो तन्ने शॉपिंग करवा ल्याऊँ बढ़िया। इब्बे? और? अरे मामा, नाक चढ़ावेगी फिर। कि मैं कौन चढ़ावे? चल तो। टेंशन मत ले, वो कह दूंगा 1000 रुपये, 1000 रुपये में करवा के लेके आऊँ। तो तू इतनी मत बोल्या कर। तैयार हो लूँ फिर? और? चलो। भाई माँ, इब आ कलेश तै बचण को एक ए इलाज है, हमने कर दे न्यारे। न्यारा कर दूं? हाँ। किस तै न्यारे होगे भाई थम? क्योंकि ना तो तू मान्नै, ना भाई वे दोनों लोग लुगाई मान्नै। तू तो सबतै ज्यादा कूदै है कि एक एक रुपया खातर तू कूदण लाग रही है। एक बात बता, 12 महीना का त्योहार आवै है, ऊक ऊपर भी तैं इतणू कलेश कर्यो पैसा खातर, तो भाई आपणी तो कोन पड़ै पार माँ। अच्छी बात करें भाई, जब मैं नहीं बताऊंगी तो थमने कौन बताओगा? ये तो माँ के 5-10 हजार रुपया खातर भी कलेश करेगी। ये 5-10 हजार है ना, थारा खातर है, मेरे खातर ये बहुत घणे हैं। थमने के बेरा पीसा क्यूकर कमाया जा है? हाँ, तो बहुत घणे हैं ना, तो जद ही न्यू कहूँ हूँ कि न्यारे कर दे। हद हो रही है। हाँ। पागला जिसी बात करण लाग रहा। ना, पागला जिसी बात कोनी माँ, एकदम सही बात कर रहा हूँ माँ फिलहाल। ना, अर जै उनने भी नू कह दी, तो माँ हम भी ना रहवां इस घर में। क्यों? मैं बोलूंगी, फिर इनके भी सुहाण कोनी, क्या तो बोले है तू, ये भी न्यारे होंगे, मैं तो रह गई अकेली की अकेली। अकेली क्यों रहवै? पाछे मेरे साथ रहबो करिए, पर यो बोलना कम कर दे। कलेश तो मेरा ही सै यो। कलेश तेरा कोनी, कलेश है रुपया का। ठीक सै भाई, जो पिलसणा है ना, थम में राख लिया करो, फिर देखूंगी घर का खर्च क्यूकर चलाओगे थम। घर का खर्च तो चालै है, सदा तै ही चालता आया माँ। यो मैं बैठी हूँ ना, जब चाले है ठीक ढंग से, तो थारा हाथ में दे दूँ ना सारे पीसे। माँ, तू सारी बात छोड़, तू कर दे न्यारे, मेरा तो फैसला यो ही है बस। ठीक सै भाई, कर दूंगी न्यारा। और बोल। बस। ना बहू बहू दिखे, माँ ना दिखती। पाल पोस के और बड़ा तो नुए करया था। नू देखना चाहिए, बालक अपना बुढ़ापा में सहारा दिया करे माँ बाप ने। तू अपना बहू का सहारा बना है, माँ ने छोड़न लाग रहा है। स्याणी, इसने बंद भी कर दे अगर पानी भर के, इसमें कुछ कीड़ा काटा जनावर पड़ जाएगा जब समझ में आओगे तेरे। बस ये बंद ही करूँ। के चटनी बनाओगी क्या आज? ठीक है, देख महक भी कितनी बढ़िया आवे ना। संदीप। माँ, आजा। के आ जा रे, दिमाग खराब हो रहा मेरा तो। क्या होया माँ? ये लव उल्टी उल्टी बात करे है। उल्टी बात करे? हाँ। के बात होगी माँ? नू कह हमने न्यारा कर दे बस। न्यारा कर दे। माँ पागल हो रही है। पागल तो वो हो रहा है। क्यों माँ, क्यों न्यारा कर दे? कुछ बात तो बताई होगी। बात या ही है, नू कह खर्चे पुगे कोनी मेरी लुगाई के थारे तै, तो फिर न्यारा कर दो। स्याणी, देख लिया होगी ना भाई बात, उसके इतनी भी अक्कल नहीं के खुद कमा लेवे। माँ कत्ती खर्चे पाड़ेगी, घर के थोड़े खर्चे हो जा सै के? हाँ, कल के वो पीसे भी लिए थे मेरे धोरै वो काम खातर। माँ, एक राय दूँ, अगर मान जाओ तो। बोल तू भी। माँ, छोटी छोटी बातां पर घर बिगड़ो, बात अच्छी तो होंदी कोनी। के 10-15 हजार की बात है, दे दे माँ। कुण सा मैं बदला में पीसे मांगू, कुछ तो देगी तो मन्ने भी देवेगी। इब दिए तो थे माँ ने। तो लव थी काम ते दिए थे, बात आड़ा छिड़ रही है। अक मेरे तो 1000 रुपये जो उसने उल्टे दिए थे ना, वो भी ले गए मेरे धोरै वो। तो माँ, के बात होगी? इस महीने नू सोच लिए, बचत ना करी थी। अपना मन का के समझाना, और घर पाट गया तो भी तो दिखती होगी, साल में एक त्योहार आवे है। कितने दिन हो लिए भलाई भी मांगेगा रुपये? ना, मैं के छाती पर धर के लेके जाऊंगी? नू बता। यही तो समझ का रोला है। आप जोड़न लाग रहे हो, काल ना भगवान ना करे आपका कुछ हो जा, तो ये पीसे के आप गेल लेके जाओगे? अक हम काढ़ काढ़ के आपकी छाती पर धर देंगे? अरे वो भी थमने सुख सै इस चीज का। हे माँ, इसका समझ में ना आवे। कल नै किसे कै हारी बीमारी होगी ना, वो तो सारे रुपये नै उड़ा देगा। हम कितना खर्चा पाड़ेंगे? और पीसे नुए थोड़ी जुड़े। डॉक्टर के भी रुपये लाग गए स्याणी। पागल हो के, आप तो समझ लो। अर जै न्यू चाहो हो, उन्नै न्यारे कर दो, घर पाड़ लो, घर के दो हिस्से कर लो, तो कर लो, मन्नै तो के दिक्कत है? मैं तो जुकर माँ की राजी नू राजी। मैं तो कोनी चाहती, वो लव ए कह है। तू बात कर ले भाई उसतै, जै समझ जा तो। दुनिया ना थू थू करेगी, नू कह देंगे, बता, दो छोरे थे, न्यारे होगे। मिल के रहो ना, तेरे बाबू की इज्जत भी बनी रहोगी। बात करके देख लूंगा मैं, बाकी तन्नै बेरा सै पाड़न आवे है। कोई ना, देखी जाएगी, दो बात सुन ली है उसकी भी। अर माँ नै दान बुद्धि है, अपणा लव में भी इसी बुद्धि है, अर उसमें खुशी में भी इसी बुद्धि है। बुद्धि बुद्धि का फर्क हो जाए माँ, और कोई रोला कोनी। स्याणी, बुद्धि का फर्क ना होता, लालच का फर्क हो जाए, ठीक है? तो के बात होगी, वो भी तो घर की बहू है। ठीक सै, किम्मे बात कोनी होई बेबे, सारे पीसे थमने दे दूंगी, थम देख लियो। तो और के जवाब दूं भाई? माँ, दे दे उसनै करवा चौथ के पीसे। दे दूंगी, और बोल। देख, मन्नै कदे तेरे तै कुछ ना मांग्या, आज कहूँ तेरे तै, घर के दो हिस्से ना होण दे माँ। ठीक सै, जब पीसा पे ही बिगड़े है तो क्यां नै बिगाड़नी है? हाँ तो माँ, दे दूंगी मैं तो। काल नै न्यारे होगी तो भी उनतै तो आधी पिलसण देणी पड़ेगी। मन्नै तो इतना बेरा, मेरा किम्मे कोनी, थारे ऊपर जीव मरूं हूँ मैं तो। माँ, फिर म्हारा के है, हम भी न्यूए छोड़ जावांगे। जुकर तू म्हारी खातर छोड़ के जाएगी, न्यूए हम अपणे बाळकां खातर छोड़ जावांगे। यो तो जिंदे जी का रोला है माँ। तो ये बाळक सैं, इन्नै समझाणा जरूरी है, बता। जा तो मैं मना करूँ थी, नू तो कितने पीसे उड़ा लो भाई। ठीक है माँ, देख ले जुकर तन्नै ठीक लागे। हाँ, दे दूंगी पीसे, थम बुरा ना मानियो, कदे नू कह दो के भई म्हारे तै 1000 रुपये देवे है, अर इन तै इतने दे दे है। अरे माँ, कै साल हो गए, आज ती बुरा मानना है? फिर भी रे, वा माँ। इसी बहू आ रही है घर में। यो पिछला करवा चौथ पर सूट ल्याई थी, आज ती पहरूं। अर लियांदी 4-5 हजार का सूट, 10 हजार का सूट, वो दो पे पहर के ना, हांडूं उसनै ड्राई क्लीन पर ठाए, रोला समझ का है बस। या तो बात है, इतने इतने नोट लगा दें कपड़ा पे, फिर वो धुएं कोनी घर नै, तो फिर और खर्चा लागे है। यो के भुंडा सूट सै बता? ना, सारी वार पहरूं और खूब सुथरा धूजे है घर नै। और कपड़े तै थोड़ी पहचान होया करे इंसान की। उसके वही बात है, काम अच्छे होने चाहिए, विचार अच्छे होने चाहिए। कोई ना माँ, तू कर ले रेस्ट। ठीक सै भाई। के? नू अच्छा नहीं लगता स्याणी। के अच्छा लागण की बात हो गई? वा भी इस घर की बहू है और मैं भी इस घर की बहू हूँ। इन बातां तै किम्मे फर्क ना पड़या करे। अरे तू तो ना सोचती, मन्नै सोचनी पड़े है। सारी एक बुद्धि की ना होया करे। जब सारे एक बरगे हो गए ना, तो घर पाट्या बैठा है और लोग स्वाद लेण नै बैठे हैं। अरे नुए रुपये मांगे गया, दुखी करेगा, फिर के करेगी? वो माँ का काम है। बात ही जै आड़े अटक रही तो यो करके देख लो। साल में एक पाई करवा चौथ के पीसे मांगां हूँ तो मांगदी कोनी बीच बीच में। पहले कुण सा मांगे थे? चल तोड़ ले तू धनिया। पुदीना सै। बता तो दिया कर के है। हाँ, जा। तेरे स्वाद लेके देखूं दा। तू चल्या जा, जा। माँ देख लेगी ना, फिर टाक लेगी तन्नै। माँ। हाँ। वो नू कहूँ थी, थोड़े से रुपयां की जरूरत थी। इब क्यां खातर चाहिए? माँ, मैनीक्योर, पेडीक्योर, फेशियल, बाल स्ट्रेट करवा के आऊँगी, मेहंदी लगवा के आऊँगी। और दिन तो गई थी तू। तो माँ, उस दिन थोड़ा काम रह गया था, वा नू बोली किसे और दिन और आ जाइए, आज इतना कोनी हो पावैगा, नी रात हो जाएगी। ठीक सै भाई, जाया। तो माँ, रुपये ल्या दे, 5 एक हजार ल्या दे बस, फालतू की जरूरत कोनी। 5000? हाँ। बहुत खर्चा करो थम तो ये। माँ, बहुत कित, कम में तो बताया है तन्नै, बेरा कितना कितना लेवे इस चीज का, मैं तो फिर भी डिस्काउंट लेकर आ रही हूँ। न्यू कर तो, या काला की बहू है ना, इसकै चली जा। माँ, के बेरा किसा करती पावै, मैं तो आज तक गई ए ना हूँ इसकै धोरै। बहुत बढ़िया काम करे है, सारी लुगाई इसके धोरै आवै है, तू इतनी दूर जा है। तो ठीक सै माँ, रुपये ल्या दे, चली जांगी मैं तो। इसतै तो पीसे मैं ही दे दूंगी, मेरा नाम ले दिए, और पीसे भी जायज ए लेगी। ठीक है तो माँ, मैं आपका ही नाम ले दूंगी। हाँ, अरे पुष्पा नै भी ले जा। माँ। के माँ? वा भी करवा लेगी अपना काम। बुला ले तो। ए बहू, पुष्पा, उरा। या खुशी पार्लर में जा है, अर तू भी जा इसके गैल, जो तन्ने करवाणा हो अपणा करवा लिए। मैं तो पार्लर में के करूंगी माँ? मैंने तो थ्रेडिंग करवाणी थी, वो मैंने करवा राखी है। ए तो जा, तू भी सोहणी लागेगी। फिर वा ए बात सै, लुगाई नू कह देंगे, एक नू हो रही है, एक इसी भुंडी लागे है। ना ना माँ, मैं तो तन्ने बेरा है, मेहंदी इस पै लवाया करूँ, या ज्योति रही पड़ोस में, वा 100 रुपया में ला दे है। और वो पार्लर वाली मांग लेगी मेरे माँ ने 500 रुपये। मैं बीच में फंस जाऊं हूँ। क्यां में फंस गई माँ? बात के, एक बात तो बता। या पार्लर में जा है, वो मैनीक्योर, पेडीक्योर, के स्ट्रेट प्रेट करवावे है या। ए माँ, देखो ना तो मैंने कदे पहले करवाए, ना मैं इब करवांदी। ये तो तू इब करवा ले। तो माँ जरूरी है के? मन्ने कोनी इन चीजां का शौक है। और वो भी मेरे तो दर्द होया करे, जा बेबे तू ए करवा, मैं नी जांदी। मैं तो बस माँ, होगी राजी, मेरा टाइम और वेस्ट करवाया तन्ने। मैं तेरे तै पहले कही थी कोन जावे या। तो ताती क्यों हो रही है? जा आराम तै जा। ताती हो जे छोटी छोटी बातां पर। अकेली जाण लाग रही, अच्छी लागेगी के? तो माँ तू चली जा गेला। हाँ, मैं चली जाऊं। 1 घंटा मेरे तै ना बैठा जा। बर्तन पड़े हैं, लुगाई नू कह देगी, फर्क करे दोनों बहुआं में। एक तो इतनी सुथरी लागे, अर एक देख गामड़ी सी। हद हो रही है, कोई सी भी कहे ना मानो थम तो। अच्छा, अभी मैं जाऊँ, मैं उसकी गेल बस। हाँ, चली जा, काम मैं आप संभाल लूंगी। पर मैं कुछ करा के नहीं आऊंगी, मेरे मन बर्दाश्त ना करवाइए बेबे। इब्बे चाले हैं ये सारे टंटे, हमने तो कदे करवाए ना। माँ, सही बराम। हाँ, आराम से। तालवे बळे जा माँ। के बेरा के आग लाग रही, मेरे तो समझ में नहीं आ रहा। सर्द गर्म तो ना है माँ? होगी भाई, मन्ने तो बेरा नहीं, आजकल के हो जाए यो। स्याणी। हाँ? क्या होगा माँ के? कुछ ना, बस थोड़ा सा पैरां में दर्द था। होया माँ आराम? हाँ, ये हो गया। पैरां में के, माँ के तो हरकत भी लागे कुछ। हाँ, बुखार सी की हरकत हो रही है। डॉक्टर के ले चालूं के माँ? अरे चाल पड़ेंगे, आज ऊँ भी का व्रत सै, अच्छा कोन लागे ना। अच्छा, स्याणी। तो बस इब नहाण धोण जावां ही थे हम भी। कोई ना, नहा धो लियो बाद में। मन्ने बता, करवा चौथ का गिफ्ट लेके आया हूँ मैं तेरे थी। अच्छा रे। हाँ। आज तो ठाडा ही राम बरसेगा माँ। पहली बार करवा चौथ पर गिफ्ट देवा है मेरे तै। चलो बढ़िया है, अपनी कमाई तै लेके आया है। दिखा दूँ? दिखाइए, माँ ने भी दिखा दे। देखिए। देखिए माँ। सोना के सै रे ये तो? और माँ। कै के बनवाए? ये तो घणे के बन गए माँ। अच्छा रे। तो मेरे धोरै तो थे पहले सोने के। कोई ना, फिर एक और जोड़ी होगी, के दिक्कत है? फिर भी महंगे बने होंगे। सुथरे लागे। हाँ, सोहणे हैं। देख ले माँ, तन्ने सोहणे लागते तो तू ले ले। सच्ची में? और के माँ, के तेरा बेटा लेके आया, मैं पहरूं, आप पहरो, बात तो एक के है। ले लूं के? ले ले माँ, इसी के बात कर दी माँ। ठीक सै तो मैं धर लूँ। सब कुछ तेरा ही ना है। ले माँ, धर ले। और के? माँ, तन्ने इन तै इतने रुपये क्यूकर दे दिए, जो इनके खातर गिफ्ट भी ले आए? अर म्हारे तै तो तन्ने थोड़े बहुत देण में भी कलेश करया। ए बहू, भेदभाव ना करया मन्ने, जितने थारे तै पीसे दिए ना, उतने इन तै दिए हैं। माँ, भेदभाव है, नहीं तो नू तो जितने म्हारे तै दिए, उतना तो एक टुणका सा भी कोनी आओ सोना का। अर ये बाली लेकर आ रहे हैं। ये तो कमावै कोनी है के यो? तो माँ, इस तै पीसे क्यां के दिए आपने? देख, जितने लव तै दिए थे ना, उतने इस तै दिए थे। और इस तै पार्लर के दिए थे, वो भी मन्ने इस तै दे दिए। देखियो, सोना की बाली लेकर आए हैं गिफ्ट में। माँ ने कितने रुपये दिए हैं? माँ, या बात तो गलत है तेरी। भाई, गलत कुछ ना है। माँ ने जो रुपये दिए थे ना, हमने खर्चा ना करा, और थोड़े मिला के तो इसके सोना के बनवा लिया मैं। ए, चुप हो जा। पार्लर में गई थी, कितने रुपये लगा के आई है तू? और इसने किमे करवाया कोनी, इसने बचा लिए। फिर माँ, वा मेरी गलती है, इब सजूं संवरूं भी ना के? और के माँ? के बात? पार्लर में जाए बिना तैयार कोनी होवे, हैं? या भी तो तैयार हो रही है। इसके पीछे बच गए अपने, इनने टूम बनवा ली। तो माँ को तो पहलो करवा चौथ है ना। तो तू ल्या के दे ना। तो माँ, रुपये दिए होते टूमां के। हद हो रही है भाई, मैं के बेरो हमने, सारा का सारा रुपया माँ ने दिया ही। तो इसमें कलेश की के बात है माँ? ये दे दे इन्ने। देख कितने देख ले, पेटा नहीं भरता। साफ सुथरी बात है माँ, न्यारा कर दे बस। ना, ना देवर, क्यों बात ना बढ़ाओ, एक छोटी सी बात ना लेकर। हो रही है, न्यारा कर दे माँ। अरे इनके बेईमाना है, हो जाओ मैं न्यारे। हाँ, कर दे। हाँ, मेरी बात सुन, जो तेरे बाबू ने कमा रखा ना, उसमें तो आधा आधा है। ठीक? हाँ, ये उधर रहंगे दोनों जने, और थम वो उसमें घर बना रखे हैं जो किराए पर दे रखा, खाली करवा लो, माँ, उसमें रहो। हम क्यों रवांगा उठे? तो? हम उरे रवांगा। क्यों? तू रहेगी, हम रवांगा, रान दोनों ने भेज दे उड़े। मैं थारे गैल रहूंगी के? क्यों? ये सपने लेने छोड़ दे, मन्ने ना राखो थम, पिलसन चाहिए थमने। माँ, पिलसण की के बात आ गई इसमें? उड़े ये दोनों दिखे ही ना के तो रोला होवे ही कोनी गा। अच्छा, कलेश तो मेरे ते हुआ ना, मैं चिक चिक करूँ हूँ, थारा बर्दाश्त कोनी, तो मन्ने गैल ले जाके के करोगे थम? देख लो, मैं कहूँ थी नहीं, इनकी घोल का प्यार रखा बात है। थमने रहन दो, थमने नोट नोट चाहिए, रिश्तेदार ना चाहिए थमने। ए माँ, कोई बात ना, तू जितनी पेंशन आओ ना, तू म्हारी गेला उसमें रह रे घर में, और जितनी पेंशन आओ सारी इन दिए जाइए। क्यों? हमने धन की लालच कोना माँ। एक छोटी सी बात पर न्यारे होने की बात उठ रही है। अरे ये करे हैं। तो माँ ये बारे दे दे। मैं इनके गैल उरे रहूंगी, क्यों दे दे? पांच नूहां की कमाई सै या, फोकट की कोन्या। तो माँ, बात तो मैं इनके गैल रहूंगी, जो मेरी सेवा पानी करेगा, पिलसण भी उन्ने की। तो माँ, सेवा पानी हम के करते कोनी आज तक? मेरा जब तक ब्याह होया तब तक तो मैं कर ही रही हूँ। इब या पहला आई थी, जब तक कर रही, तो उसमें मेरी गलती थोड़ी ना के है। आग करे है, खर्चा ही खर्चा करे है। तो माँ, छोटा मोटा खर्चा तो होएगा। छोटे मोटे हैं ये, बहुत घणे सै। तन्ने नुए लाग गए हैं। माँ, मेरा तो पार्लर का खर्चा दिख गया, इनके बालियां के ना दिखे। ना, वे कोन दिखे। भाई, हे भगवान। जितने थारे ते रुपये दे रखे ना, उस तै कम मेरे पे लिए थे मैंने माँ तै, बाकी सारे अपने धोरे तै जोड़ के लगा रखे सै। हाँ, देख ले, बस आ गई ना बात, खुद की तो सेविंग रखे हैं। म्हारा ही पागल है जो खर्च करता रहे घर में भी। इनके मन में काला सै भाई, यो दूर ना होवे। माँ, मैं तो जान के ना बोलता, कौन सा खर्चा करे सै घर में? साग सब्जी कुछ भी ल्याणा है, वो मैं ल्याऊं। वो तो मन्ने बेरा है ना। तो फिर आपके गोज ते ल्याओ हो, आपने भी माँ देवे है। फिर भी माँ देवे, अपने घर में तो देखा लगाऊं। देखी अपना खर्चा करो थम, और ये तो फालतू के खर्चे करे हैं। मन्ने बेरा है, तू झूठ बोल के पीसे ले जा है, मन्ने के बेरा कोन पाटे भाई। हाँ, हाँ, माँ तू तो घणी जोर की अंतर्यामी है। ले, माँ तै कोई बात ना छुपी। छोड़ो ना, थम क्यों बहसबाजी करण लाग रहे हो? और वो घर तो इससे बड़ा और सुथरा भी है। माँ, एक काम करिए, उन किराए वाला ने कह दिए, खाली कर देंगे, हम दोनों लोग लुगाई तो उड़े ही रह लेंगे। तो कह दियो जाके ने। सामान पैक करा। कर ले जा। तू और सोई भी क्यों घर में रोला करो हो? ए, ये करे कलेश, इन्हें कोन दिखे? तो जरूरी थे के बाले लेने? मैं बाला बिना रह रही थी। स्याणी, कितने शौक मारेगी? सारी पूरी जिंदगी शौक मारे जाएगी के तू? नू दाब मना रह जा। शौक मारना बड़ी बात ना होती, परिवार गेल रखना बड़ी बात होवे है। और सुन ध्यान ते बात, यो गेम है ना, मन्ने अर माँ ने खेला था। बेरा सै क्यों? इनका नू देखना था व्यवहार। इन अपने रुपये तो ब्यूटी पार्लर में और खान पीन में खो दिए। हाँ। और हमने रुपया जोड़कर बाले बनवाए थे। तन्ने तो लिए कोनी पीसे, मन्ने इस ते दे दिए। भाई, मैं तो दोनों ने बराबर ही समझू हूँ, मैं भेदभाव ना करूँ। माँ ने जब नू देखा ना, अक या 1000 रुपये में भी मान जा है, वो 15-15, 20-20, 50-50 हजार में भी ना मानती। अर लोग के मन में काला था, अक माँ की सारी पेंशन हड़पे जा, अपने रुपये तो सेव रखे। हाँ, बात तो उनकी भी जायज है। के जायज है? के जायज है? देख, औलाद तो माँ की दोनों है, तो दोनों का पिलसण पै हक है माँ। अरे फिर दोनों का वो हक सै तो इनका अकल भी तो लगावां किसे तरिया। और मैं रुपया बर्बाद करन लाग रहे, देन लाग रहे रुपया में, फिर भी बर्बाद करन लाग रहे, और क्यूकर अकल लगाओगी? जब इनका हाथ टाइट होगा ना, दुखी होंगे, जब इनके ये दिन याद आओगे कि हमने क्यूकर खर्चे थे। तो एक बात कर ले। के? तू ना म्हारे धोरे रह ले, एक महीने पिलसण हमने, एक महीने उन्ने दे दिए। ना, वो आ लेगा। और बीच की ये बेफालतू की म्हारी जिक्रा मत करो। अरे तो जा ना फिर, कोनी करते। बेरा है, बेरा पाट जाएगा थोड़ा दिन में। हमने बेरा पाटेगा। अरे माँ। आटा दाल का भाव। हाँ, हमने तो बेरा लागेगा, वो लाग जाएगा, तन्ने बेरा लागेगा, जब ये ठोकरां पे रखेगी तन्ने। मन्ने। तो त्योहार सो ही तो ना घर तै लिकड़ो। जाण दे ने। अर देख ले माँ, के कह के गई है, ठोकरां पर रखेगा। कै साल हो गए म्हारे ब्याह ने, आज ती रुपया का कोई भेदभाव होया था के? अरे इसने भोंकण दे, मन्ने बेरा है, कौन किस तरियां रहे है। बेरा ना कितने बड़े घराणे की है, ऊपर कई लाख रुपए खर्च करा करती। आज मन गया। छोड़ दे ने, उनने कोन दिखे त्योहार। माँ तू पहर ले, मेरा जी ना मानदा इब इनने। मैं के करूंगी पहर के ना बुढ़ापा में, इनने धर दे अलमारी में, थारे काम आओगे। इनने तो पीसे बर्बाद करे हैं, थमने अपने टूम जोड़ ली, आगे खातर काम आओगी थारे या। वा बात तो ठीक है माँ तेरी, मैं नाटदी कोनी। देख किस तरह दुखी हो रही है। ये इसका समझ में बात ना रही माँ। समझदार की मर होया करे, बेरा हमने।